नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। चाह् पीना कुसी पसंद निं ऐ? सारें गी पसंद ऐ। अग्गें ठंड पेई दी, उप्परों बारशां बी होआ दियां, ते हर कोई इ'यो आखदा ऐ कि गरम गरम पकौड़े कन्नै गरम गरम चाह् बी लेई आओ। चाह् पीना खरी गल्ल ऐ, पर इन्नी गरम गरम चाह् पीना ओह् बी खरी गल्ल निं ऐ। और जेह्ड़े लोक चाह् दे बड़े शौकीन ऐ, ओह् मेरी गल्ल जेह्ड़ी अज्ज ध्रोइयै सुनेओ, की के में कुछ निक्का जेहा सबक और निक्की जेही इक रिसर्च तुं'दे सामनै लेआन लगी आं। में तुसेंगी दस्सां कि इंटरनेशनल जर्नल ऑफ कैंसर इक ऐ, और उं'दी इक रिसर्च ऐ। उस रिसर्च ने एह् दस्सेआ कि जे तुसें तत्ती तत्ती चाह् पींदे ओ ते तुसें ईसोफेगल कैंसर जेह्ड़ा ओह् होई सकदा ऐ। में तुसेंगी दस्सां, एह् रिसर्च होई गुलिस्तान ईरान च। एह् रिसर्च जेह्ड़ी ऐ ओह् 10 साल तक चली। एह् रिसर्च जेह्ड़ी कीती गेई ओह् 50,000 लोकें दे उप्पर एह् रिसर्च होई, जिं'दी उम्र ही 40 तों 75 साल। 40 तों 75 साल जिस बेल्लै लोकें दे उप्पर एह् 10 साल तक एह् रिसर्च चली, और उ'नें एह् दिक्खेआ कि जेह्ड़े 60 डिग्री कोला उप्पर तत्ती चाह् पिया दे हे, उं'दा बी रिकार्ड दिक्खेआ, ते कन्नै गै जेह्ड़े 60 डिग्री कोला घट्ट पिया दे हे चाह्, उं'दा बी असें रिकार्ड दिक्खेआ। ते जिस बेल्लै एंड च एह् 10 साल दे बाद च एह् रिजल्ट निकलेआ कि जि'नें लोकें 700 ml जेह्ड़ी ऐ तत्ती चाह् पीती ही, उ'नेंगी 90% जेह्ड़ा ओह् चांस होई गेआ ईसोफेगल कैंसर होने दा। ते निक्की हारी गल्ल समझाना चाह्न्नी आं, सर्दी दा मौसम ऐ, फुल्ली इंजॉय करो, चाह्वां बी पियो, काह्वे बी पियो, नून चाह् बी पियो, ग्रीन टी बी पियो, सब किश पियो, पर थोह्ड़ी कोसी करियै पियो। तत्ती तत्ती चाह् पियै कोई अपने ताईं फाह् निं लाई लैएओ। चाह् गी इंजॉय करो, पर चाह् पियै कोई बमारी, कोई बड्डी बमारी, जि'यां में तुसेंगी दस्सी कि ईसोफेगल कैंसर, जे तुसें गर्म गर्म चाह् पिया दे, जेह्दा टैम्परेचर जेह्ड़ा ऐ ओह् 60 डिग्री कोला जे उप्पर ऐ, ते तुसेंगी ईसोफेगल कैंसर जेह्ड़ा ओह् होई सकदा ऐ। ते चाह् जेह्ड़ी ऐ अज्ज तों हून थोह्ड़ी ठंडी करियै, थोह्ड़ी कोसी करियै पियो।